घोटकी ज़िले अंदर बदमनी, जी बाहि हिकु भेरो ॿीहर भड़की उथी चोरियूं अखवा जूं वारूं रोज़ जो मामोल बणियल लोहारियुनि ते अमन दीवानी जो ख़्वाबु बणिजी पुलिस ख़ामोश इन हवाले सां मज़ीद अपडेट करण जे लाइ घोटकी जे कचे वारे इलाइक़े गेमड़ो थाणे जे अद घुट बारादी जा रहिवासी बबाहिर कुल मोहम्मद पुटु अहमददीन मीरबर संदस भाउ हबीबुल्ला मीरबर ऐं चाचो ग़ुलाम मुस्तफा पुटु गुल बहार मीर खे उन माल हथियार बंद करे विया जंहिं वक़्तु हीउ पंहिंजी बनीअ ते पाणी जे वारे ते बीठल हुआ सदन वारनि जो चवण टिनी मौक़नि खे मोटर साइकिल समेत अॻुवा कयो वियो आहे अॻवा वाके जोतला गेमड़ो पुलिस खे ॾिनो वियो जंहिं बाद सुबुह थींदे पुलिस जी मदद सां ॻोठ मौक़नि जा पेरा खयां जेके कचे वारे इलाइक़े ॻोठ क़ाबिलाई भर सां तेगाड़नि न वेंदड़ सड़क वटि छॾे मोटी आया मौक़वनि जे वारसनि जे हवाले सां चवणा त पुलिस चयो त हू हेठि नथा लही सघनि उन करे मोटी हलिजे जंहिं बैदि हू वापसि मोटी आया टिनी मौक़वनि जे वारसनि जो चवणो त हुननि जे नौजवाननि खे अॻु करे हुननि सां ज़ुल्म कयो वियो आहे खे बाज़ियाबु करायो वञे